अरन गे। आ गई जुमिए जे अकेली गे सलक नवरिया आजू बालूना आपनु गे भावा आगे जुमिए जे गेलिए सोलकिया असाना की के जुमाना या बनोगे बाबा अरन गे। हे जुमिए जे गेलिए सोलकिया। आव जुम गलिए चल चल तोरा सबका हमर बेटा बड़का बड़का लड्डू खिए तो ठीके छै। आ गई चला चला। जियो जियो जियो। अच्छा ले गई ननकी दहिया आगे आगे। जाई बइनया बनगे हवा अबर न गई आ गई चल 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 न दहिया हे। हेलो हेलो छी हेलो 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 ए बजा बोला हेलो हेलो हल्का आवाज बड़ा बड़ा हेलो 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 छी हेलो छी हेलो हेलो ठीक चल रहा ए आई बाबू सा धर्म की गहवर में धर्म की व्यवहार खड़ी रही। द्वार से आवाज लगल के हे बाबू ज्योति घर छकी नहीं द्वार पर भी मेहमान भी नहीं। ए आई रामपुर नगरी के बाबू सा माय कहल के बेटा एक बेर भेंट आला ना माय के कहलियै गे माँ जे माय जय मालिक नहीं गोबर हम तैयार करिए ओकरा भोजन नहीं खरीदिए। कौन भिखमंगा बाबन के भोजन करबे ले कहै छौ। माय के कहलियै माय भिक्षा लेतै त लेतै नहीं त दुआर से ढपा छपा मार के कुत्ता कुकुर हुला के दुआर से भगा दे। द्वार से जखनी से नीचा भेलैया ई अग्नि के बाण शरीर में जाइया। आह, अब दिल में भरोसा नहीं है कि हम मास्टर साहब आवाज का कंटा प्रेम करियो। अब ई दुनिया में हमरा दिल में भरोसा नहीं भा रहा है कि एहि पोपी नगरी में हम रह सकै छी। धर्म के गहबर में ए संत समाज बाबा बड़ी श्रद्धा के साथ से आए मालिक के दरबार में यो। हे संत समाज बाबा, आई लालू बाबू के मम्मी आए मालिक के दरबार में 101 रुपया दान कलकैया। जय हो। वही महादानी बाबू का शेर में सवाई देते मालिक। अच्छा। विद्या के भंडार देते, घर में बिगड़ल काम के बीमल बना देते। ए ए बाबू सा आह, दान करवा त कर ले हो हो, दान करवा त कर ले जवनिया में आय, आह जवनिया में ए हो, अनता चचरी पर चढ़वा मंगनिया, चचरी पर चढ़वा मंगनिया। दान करवा, दान करवा त कर ले जवनिया में, नहीं त चचरी पर चढ़वा मंगनिया में, नहीं त चचरी पर चढ़वा मंगनिया। कनिका सीन के बढ़े दियो, ओकर बाद पैसा के प्रचार करल जाए। कोनो चीज के मूड होइ छै। पैसा तऽ हेबे करते, एहन बात नहीं छै, हेनाइए छै। भगवान की भक्ति जब करेलिए तऽ तन मन से करियो ने। पैसा हेतै ओहो देना छै, ओकरो प्रचार करना छै। एहिठिना मूड कोन छै एकरो देखियौ कनिटा। अहीं सबसे कहै छी, पैसा दियौ, एहन बात नहीं कहै छै कि नहीं दियौ, दियौ, लेकिन मूड के देखते हुए ओहि समय में दियौ। ए बाबू सा आए आए धर्म के गहवर में अब दिल में भरोसा नहीं है कि हम यही दुनिया में बचवाए। आए जय हो, जय हो। माँ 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 आ ए संत समाज में आई अग्नि के बान शरीर शरीर में सहयोग सहल नहीं जा रहा है। आए ठाकुर जी। आता राम गए आ गई राम के जय हो ठाकुर जी हो। आतते जाबई जिया आ गई पारा। ये तेजा पइये दू दुनिया ये हे ये ईसा संसार ए गई मैयो आज राम नहीं गे बेटा गाय। आए हो मालिक। आज बच्चा तो धर्म तेरा। ए गई गा हे बोसे ए बाबा ए रई दुलारू आर की, ए रई घात तऊ। आता दूधा भाता कटो ओरवा। तारा है पूरा आना बेटा किया कान तोरा घटला। माए गई ब्रह्मन ने रहो गए। आ तब के रे बेटा। माए बाबू कायल दास रहो माए। आए जय हो। बेटा तोरा कहलिया है बेटा, कम से कम माँ के बात मान ले, ब्राह्मण से मुलाकात कर ले, लेकिन बेटा तू नहीं मानला। माए माए अब यही दुनिया से दुलारा जा रहलैया। माँ और के कारा रही ए रई दुलारू और के कारा के बान बर्दाश्त नहीं जाय छौ my. बेटा। My देखी कते गेलै ब्राह्मण बाबा खोज के लाहे गे my. आह बेटा, हे हो बेटा। My देखी ब्राह्मण बाबा मिलो तो मिलो, नहीं तो जैठिना बैठल छी my. हाँ। ओहिठिना के चरणों अमृत लाबि के दे my, प्राण बेकल भए रहल। बेटा, बेटा, जरूर हम तोरा चरना अमृत ला के दै छियो बाबू हे। ला my. आ त कहनले जे की जाले होय मामा, या मामैया या बिरखा चालली, जय या पाए आपनो ये दु दुआरा जी। आये कान ले जे कि जले ये या मामा। बेटा, बेटा। या पनो ये तू वरिया ये काला नहीं चल बे नैये सिंगा ये दारा दरबार ने ये भाग्यई पालक में समाज बाबा सिंहदारा बाजबा पदुमलू झूमी गेली आपनो हेता दरबार। आ हे संत समाज बाबा, आ यही जगह विप्र बाबा बैठल रही। विप्र बाबा लोपित भए गेलैया। आए संत समाज के हाथ जोड़ के आई बाबा धर्मराज के अर्जी लगावी आई आए जय हो कि बेटा हमर ज्योति सही भाई आओ मिटिया आइए बाबू साहब आ सिंहदारा बजबा चली भेली आई दुलारा बेटा के नजदी गजी। आये मिया कभी ये बाबू सा दुलरा बेटा ना जा दिखबाय जाना नो जानी भेली ये बेटा ये ना जा नजदी कर ये कियत भी करला बाबूजी, बेटन हो दू लरुआ हो तोहरो, बेटा का नहीं हो धरमई के होगा गहबर में। आओ किया देवी करला धरमारा। मालिक। बेटा के हो छिनिए हो लेला। छीनी लेला हो कॉपी हो पुराना नगारा। और दू दुलारा और मिटिया लगा। बाण शांत भगला। हम ठीक भए जेतऽ बेटा। हे गई माँ, बेटा माँ अग्नि की बाण शांत भए जाइए, लेकिन जो मन करैया कि ये पोपी नगरी में रह जाते, अग्नि के बाण सहजोग सहल नहीं जाइए। आह बेटा, माँ आई गाँव के बाहर में बेटा एक बगीचा छै, वही बगीचा में तोरा एक खोपड़ी बना देबा बाबू हमर, रोज रोज खाना बना के पहुंचा देबा, खैया। 12 बरस बिता लिया, कहिया कनली बन बिता लिया। ए गई माँ, बेटा मालिक 12 बरस बन चदली के लिखल को गए। आई बन गांव के बाहर में रहने से माय हमर देव के कौल पूरा नहीं है तो माय, मैं मालिक हमरा 12 बरस बन खेदली के ला जेते। बेटा सबसे पहले एक बात कही दे, हम तू कनली बन चाल जइबा बेटा, आई पोपी सुसन नगर में एक लोटा पानी के सहारा के देते। माँ बात सत्य कहलो माँ। ए यौ समाज बाबू, जे बेटा माय के बात यही दुनिया में नहीं राखैया, उ बेटा अभागा हैया। मैं बात सत्य कहलक कि बेटा, ओ बेटा नैन के थोर भेलिए, लाठी के थगना से डरा दुआर करै छियै, के हमरा एक चुरू एक लोटा पानि एक टुकड़ी रोटी देते। बात सत्य कहला माता। माता नहीं कानी अपने बसियो कुलमंती अवला नारी के पुनीतपुर नगर से कोयली दिए गौना करा के घर कोहबर में दे दे छी। माँ अपने के सेवा करे। ए बाबू साहब, बेटा हम कम से कम दुल्हन घर में रहते तो जरूर एक लोटा के पानी के सहारा है। बात सत्य कहलिए माँ, अपने आराम करियो। हम माँ के लिए बेटा दुनिया में एक को बेटा है छे, जान के कुर्बान क्या सकैए, लेकिन माँ के दुनिया में बचा के रखिए। माता जी बेटा अपने आराम करियो माता। हम कोयली से चिट्ठी लिख के राजा हृदय के पुनीतपुर नगर के हम भेजे छे, अवला के गौना करा के घर कहवर में के दे छे। आता चालिए हो ए समाज बाबा, आ चालिए हो देलकई आ ज्योति के। गे कोयले कोयले। हाँ गुरु बाबा। ए गई कोयली, कोयली आए तोरा गे पहपी नगरी से पुनितपुर नगर तोरा आए जा पर तो कोयले। से कौन बात छियो हे गुरु बाबा? कोयले। हाँ गुरु बाबा। कदली जाए के समय में आए जय हो। मैं बुढ़िया कान रहे। कल के बेटा तू कदली जेवा के एक शुरू पैन एक लोटा जल हमरा दे दो कोले। हाँ गुरु बाबा। राजो ए गे कोयली गे। आए जय हो। लिख लिखा लिखा गे कोयली पुनित पुराना गरिया गे लिखा यार लिखा गे राजा गे हीरा दे के नाम होती। लिख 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 के कोयली। राजा हीरा दिल के नाम के लिखे। यार लिखे के पुनीत पूरन नगर के। आगे यार ता लिखा गे कोई गई गाना के बिना गे लिखिया और लिखिया गे क्या माने गे को गुस्सा ना होते। आगे यारो कहूँ लिखी है के कोई गुरु के गे पीरा तनमा के लिखी है यारो लिखी है के माँ के गे कु गुसाना के। अब चार बारा लिखी है न कोई के क्षमता को सलमा ये लिखी है बिचही में ये गुरु के भी वीरता ना होके। आगे चारों बारा लिखी है के कोई माँ के गे तू सलमा के लिखी है बिचई में लिखी है के गुरु भी वीरता ना केरी। चिट्ठिया गे लाख गे कोले। चिट्ठी ला के राजा हृदय के जहिना दभी। हाँ गुरु बाबा यो। हे गे कोयली गा। हाँ गुरु बाबा। गे कोयली चिट्ठी ला के राजा हृदय के दादी है। ये जहिना चिट्ठी राजा हृदय पढ़ते, ये अवला नारी जो सुनते।